कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले स्थिते गौरी प्रभाते करदर्शनम् करवन्दनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तन मण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे कृष्णाय वासुदेवाय हरये हरये परमात्मने प्रणतः क्लेश नाशाय गोविन्दाय नमो नमः सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु